धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। धूम मचाए दो आमद की মারহাবা মারহাবা বলতে লজ্জা লাগে না তো? মারহাবা মা রাসূল দো জানের বাদশা রাসূলের প্রশংসা তারিফ হচ্ছে, সবাই মিলে উচ্চ আওয়াজে বলবে কেমন? সরকার কি আমত, সরদার কি আমত, মনঠার কি আমত, জোরে জোর সে বলো। দাঁড়াও দাঁড়াও দাঁড়াও, হবে না। আল্লাহ পাক বলছে जिस दिल में नबी की मोहब्बत नहीं, अल्लाह पाक स्वयं बोलছে जिस दिल में नबी की मोहब्बत नहीं, खुदा की कसम वो दिल दिल ही नहीं। যার দিলে আমার শরীরে, যার দিলে আমার নবীর ভালোবাসা নেই, সেই দিলটা কোনোদিন দিল হতে পারে না। সেই জন্য উচ্চ আওয়াজে আমার আপনার নবীর প্রশংসা হবে। এখানে সরকার বলতে ভারত সরকারকে বোঝাচ্ছে না, এখানে মোদী সরকারকে বোঝাচ্ছে না, এখানে আমার আপনার সরকার মানে রাহমাতুল লিল আলামিনকে বোঝাচ্ছে। তাই সকলে মিলে যার শরীরে আমার নবীর ভালোবাসা আছে সকলে মিলে উচ্চ আওয়াজে সরকার কি আমত, দিলদার কি আমত, যারা নূর কি আমত, চলো একসাথে। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। सरकार की आमद, सरदार की आमद, मनठार की आमद, जरा जोर से बोलो और झूम के बोलो मरहबा। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। धूम मचाए दो आमद की आ गई सरकार। सरकार की आमद, सरदार की आमद, मनठार की आमद, जरा जोर से बोलो और झूम के बोलो मरहबा। धूम मचा दो आमद के आ गई सरकार। धूम मचा दो आमद के आ गई सरकार। मैं चाहिए धुम्पा अंबर की आमद आमद है। मैं चाहिए धुम्पा अंबर की आमद आमद है। हबीबी रब्बुल अकरम की आमद आमद है। धूम मचा दो आमद के आ गई सरकार। धूम मचा दो आमद के आ